शंकर हरि ओम। परम श्रद्धेय मानस्वी संत समाज, भगवान राम के दरबार म बइठे सबो संतगण, दशरथ बरोबर मोर बाप हो, कौशल्या जइसे माता हो, सती अनसुईया जइसे बहिनी हो, भरत जइसे मोर भाई हो, आप जम्मो झन के चरण कमल म श्रद्धा सुमन मानस परिवार करमा पटपर उड़ीसा बॉर्डर बागबाहरा की ओर से सादर प्रणाम हे। आशीष देवव। भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री राम जी के अमृतमय गंगा मा डुबकी लगाए के मौका मिले हे। आज महाशिवरात्रि के पावन बेला में भगवान राम के दरबार में जम्मो बइठे माता बहिनी, छोटे छोटे बाल गोपाल, बाहर से आए हमर मेहमान, आप जम्मो झन ला महाशिवरात्रि के पावन बेला में गाड़ा गाड़ा बधाई हे, झारो झार नेवता हे। एक बार ताली बजा के भगवान के नाम से जयकारा हो जाए। बोलो राजा रामचंद्र की, बोलो बजरंग बली महाराज की, सभी रामायण सुनने वालों की जय। अरे नहीं सुनने वालों की भी जय। जो आए हैं उनकी भी जय। जो नहीं आए हैं उनकी भी जय। हर हर महादेव, जय जय श्री राम। रामायण की महामंत्र से, मंत्र से, मंत्र से। रामायण की महामंत्र से जीवन की सब पाप हरो। सुंदर सुखी बनेगा जीवन, रामायण की पाठ करो। पूरी होगी मनोकामना, रामायण की पाठ करो। यह मंत्र है मंगलकारी, यह मंत्र है मंगलकारी, सद्बुद्धि बढ़ाने वाला। करो साधना जीवन में, नव ज्योति जगाने वाला। संताप मिटाने वाली, संताप मिटाने वाली, कर दूर सभी अज्ञान हो। सुंदर सुखी बनेगा जीवन, रामायण की पाठ करो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। आइए, इको लगाना। आइए, सभी भक्त भगवान के दरबार में विराजमान हैं और भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री राम जी की अमृतमय गंगा बह रही है और इस अमृतमय गंगा में सभी भक्त डुबकी लगा रहे हैं। ये जीवन अनमोल है, ये समय अनमोल है, ये जगह अनमोल है, ये गांव अनमोल है। आप और हम सभी भाग्यशाली हैं जो कलिकाल के वातावरण में आज महाशिवरात्रि के पावन बेला पर भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री राम जी की अमृतमय कथा की रसपान कर रहे हैं। हमने संतों की वाणी से सुना है, जहाँ भगवान की गुणगान होती है, भगवान की चर्चा होती है, वह जगह पवित्र हो जाते हैं, वह गांव भी पवित्र हो जाते हैं। सारे तीर्थराज यहीं आके बस जाते हैं, मानो वैकुंठ धाम हो जाते हैं। आइए, हमारे छत्तीसगढ़ क्या, हमारे भारत क्या, सारे विश्व में आज भगवान भोलेनाथ अपने भक्तों को दर्शन दिखा रहे हैं, उनकी मनोकामना पूरी कर रहे हैं। आइए, ये भगवान राम की दरबार है, भगवान भोलेनाथ की दरबार है और उसी को, परमात्मा को ध्यान में रखते हुए सभी भक्त थोड़ी थोड़ी मीठी मीठी ताली की सेवा दीजिएगा। प्रभु हम से दया करना, प्रभु हम पे कृपा करना, प्रभु हम पे दया करना, प्रभु हम पे कृपा करना। भोलेनाथ दया करना, शंभुनाथ कृपा करना। भोलेनाथ दया करना, शंभुनाथ कृपा करना। बैकुंठ तो यही है, हृदय में रहा करना। बैकुंठ तो यही है, हृदय में रहा करना। प्रभु हम पे दया करना, प्रभु हम पे कृपा करना, प्रभु हम पे दया करना, प्रभु हम पे कृपा करना। हर हर महादेव। तुम्ही रागबंकर वीणा की तारबंकर। तुम्ही रागबंकर वीणा की तारबंकर। प्रकट हो नाथ मेरे हृदय में प्यारबंकर। प्रकट हो नाथ मेरे हृदय में प्यारबंकर। हृदय में प्यारबंकर। हर रागिनी के धुन में स्वर बन के उठा करना। प्रभु हम पे दया करना, भोलेनाथ कृपा करना। नाथ उमा मम प्राण समम, करे। सकल अपराध होही प्रसन्न बरदे। नाचे मोर बंकर, हे श्याम तेरे द्वारे। नाचे मोर बंकर, हे श्याम तेरे द्वारे। घनश्याम छाए रहना, बन करके मेघ छाए। घनश्याम छाए रहना, बन करके मेघ छाए। बन करके मेघ छाए। अमृत की धार बनकर प्यासों पे दया करना। प्रभु हम हरि ओम। रामायण है मानसरोवर, डुबकी लगा लो रे प्राणी, जन्म जन्म की मैली चादर, दाग छुड़ा लो रे प्राणी, दाग छुड़ा लो रे प्राणी। हे मानो तू भूल न जाना उस अवध के राम को, जिसका जीवन जन समर्पित, सुखदाता सुख धाम को, सुखदाता सुख धाम को। श्री राम, श्री राम, जय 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 श्री राम। वर्णानां अर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे मां विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तः स्थमीश्वरम्। संत जनों के पावन चरणों में जितना भी यहाँ विराजमान है, साधु जनों के पावन चरणों में झुका करके अपनी माथा, आता हूँ श्री रामचंद्र जी आपकी गौरव गाथा। श्री रामचरित मानस को मैं गा सकूं, ऐसे मुझ में नहीं है क्षमता, किंतु इस बालक से कहला लेगी मेरी माँ सीता की ममता, जनक सुता की ममता। नाथ उमा मम प्राण प्रिय, गृह किंकरी करेहु। छमहु सकल अपराध अब, होई प्रसन्न बर देहु, होई प्रसन्न बर देहु। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। उमापति महादेव की जय। सभा में तुलसीदास की जय। गुरुदेव भगवान की जय। देवरी ग्राम की जय। यहाँ के समस्त देवी देवताओं की जय। शीतला मैया की जय। आयोजक समिति की जय। दान देने वालों की जय। कथा सुनने वालों की जय। ओम पार्वती पते हर हर महादेव। हिमालय जेकर मुकुट हे, सूर्यमणि के दिव्य प्रकाश जेकर बिंदिया हे, सोढ़ुर पैरी महानंदी संग जेकर करधनिया हे, कृष्ण कावेरी के कलकल धरा जेकर नुपुर हे, हरित क्रांति जइसे लहलावत ममतामय जेकर आंचल हे, अइसन छत्तीसगढ़ के पावन धरा धाम म विराजमान गौरव ग्राम, निर्मल ग्राम, पावन ग्राम, अजय ग्राम देवरी, जहाँ के जम्मो देवी स्वरूपा माता बहिनी मन के मर्यादा के मन से, धर्म के मन से प्रणाम हे दाई हो। प्रणाम ल स्वीकार करव, अपन भाई समझ के, बेटा समझ के आशीर्वाद प्रदान करव। आयोजक समिति के जतना भी पदाधिकारीगण, राजा सगर के नाती गंगा ला लाने भागीरथी, भागीरथी गंगा ला लाने रहिसे, लेकिन पूछे रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा। ये महाशिवरात्रि के पावन बेला में आयोजक समिति मन ह पूरा सुनता सलाह से अउ गांव के एक-एक व्यक्ति मन दान पुण्य करके ये मानस रूपी गंगा ला लाए हे। जतका दान देने वाला और आयोजक समिति के अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, संरक्षक, सदस्यगण, सबके लिए एक बार ताली का अपेक्षा करथों, ताली बजा करके स्वागत करें। हमर आवाज ला सुमधुर बनाने वाला माइक ऑपरेटर जी, एक कैमरा वाला भाई के लिए भी जोर से ताली का अपेक्षा करथों, ताली बजा के स्वागत करें। ये मन हमन ला अमर बनाए बर आए। 15-20 साल अउ जीबो, तहन मर जाबो। अब यूट्यूब में, मोबाइल में हमर मन के फोटो ला देखही हमर लोग लइका मन। कैमरा वाला भाई के लिए एक बार जोर से ताली का अपेक्षा करता हूँ। और बड़ा दिन के बाद हमर बागबाहरा ब्लॉक के छत्तीसगढ़ के एक जाने माने व्याख्याकार, परम सम्मानी, परम आदरणीय, अउ जब से ओकर पत्नी के देहांत होइस हे, तब से आज तक से कोई अउ दूसरा विवाह नहीं करिस। मोर परम मित्र श्री राम भैया के लिए एक बार जोर से ताली का अपेक्षा करथों, ताली बजा करके स्वागत करें। और संग में हमर नवयुवक भाई उद्घोषक में रहिसे, जतना भी हमर कार्यकर्ता बैठे हे उद्घोषक मंच में, ओकर मन के ताली बजा करके स्वागत करें। भजन अउ भोजन दुनों चलत हे नी। क्या बात है! लेकिन एक ठो बढ़िया बात हे, आत हे अउ जात हे, ये बढ़िया हे। भोजन भी जरूरी हे अउ भजन भी जरूरी हे। भजन में कोई मात्रा नहीं हे दाई, भोजन में मात्रा हे। मात्रा से नहीं करबे त गड़बड़ हे। अतका कनऊ लेबे जादा से जादा। अब मोला बिहाव प्रसंग मिले हे। रामचरित मानस में चार विवाह के वर्णन हे, जेमे दो विवाह सफल होइस अउ दो हवे विवाह असफल होइस। ओ चर्चा ल हमन ह जइसे समय परही त हमन करबो, काकर काकर विवाह सफल होइस अउ काकर काकर विवाह असफल हो गे, अउ काबर असफल होइस अउ काबर सफल होइस। अभी हिमांचल राजा, देखो, दो बाप के अउ बेटी के रिश्ता एक अइसन हे दाई हो, पानी मंगाबे न अपन के पत्नी ला, तो पिछुआ जाथे, बेटी अगुवा जाथे। क्या बात! गोली ला लेकर के, पानी ला लेकर के बेटी हे तो अगुवा जाथे। पिता के हृदय में हर रिश्ते के लिए, बेटी के लिए कुछ खास होती है। पिता के हृदय में बाकी रिश्ते की अपेक्षा बेटी के लिए कुछ खास होती है। और बीमार बाप खाट में पड़े पड़े खांस दे, तो बेटी के हृदय में एहसास होती है, बेटी के हृदय में एहसास होती है। बेटा धन से जुड़े रथे अउ बेटी हृदय से जुड़े रथे। बेटा एक कुल के नाम के रोशन करथे, मोर दाई हो, मोर बहिनी हो, लेकिन बेटी हे तौन ह दुनों कुल के नाम के रोशन करथे, ससुरे अउ मइके के। ओस की एक बूंद सी होती हैं बेटियां, स्पर्श खुरदुरा लगे तो रोती हैं बेटियां। हीरा अगर बेटा है तो मोती हैं बेटियां। और बेटा करेगा एक कुल का रोशन, लेकिन दोनों कुल की लाज होती है मेरी बेटियां, दोनों कुल की लाज होती है। उमा के विदा जब करिस राजा हिमांचल राजा, हिमांचल माने पथरा, और माता सीता के विदा करिस राजा जनक ज्ञानी, जासु ज्ञान रवि भव निसि नासा, बचन किरण मुनि कमल विकासा। जेकर ज्ञान से अंधकार ह दूर हो जाए। जब माता सीता के डोली तो जनकपुर से निकलिस, तो रथ के चक्का ल धर के ज्ञानी राजा जनक कभू नहीं रोइस, ते फूट फूट के रोइस। माता सीता कहे, रथ ला थोड़ा रोकव। और जा करके राजा जनक जी के हृदय से लग गे। पिताजी, कइसे करथव? आप ज्ञानी हो अउ बेटी के शोभा ससुरार जाए से होही। बिदा करना पड़थे। सुनैना माता ला किहिस, मोर पिताजी ला समझा ना माँ। अतना रोत हे, अतना रोत हे, कभू नइ देखे रहेंव ओकर आंख में आंसू। माता सुनैना जनक जी ला कथे, बेटी जात हे, काबर रोत हो? त राजा जनक जी कथे, बेटी नइ जात हे सुनैना, मोर करेजा हे तौन जात हे, मोर दिल के टुकड़ा जात हे, सीता जात हे, मांडवी जात हे, उर्मिला जात हे, श्रुतिकीर्ति जात हे, मोर हृदय हे तौन चार भाग में बंट गे। रो पड़िस दाई हो। राजा हिमांचल हे तौन पथरा हे, अउ पथरा के रोही कभू? लेकिन नाथ उमा मम प्राण प्रिय। भगवान शंकर के पैर ला पकड़ लिस राजा हिमांचल जी। हे नाथ, ये उमा ह ना मोर प्राण प्रिय हे। गृह किंकरी करेहु, पत्नी बना के भले नइ रखबे, लेकिन गृह के काम करने वाली, झाड़ू पोछा करने वाली समझ के रख लेबे। गृह किंकरी करेहु, क्षमहु सकल अपराध अब। कहींच ला नइ जाने मोर बेटी हे, क्षमा करहु, कहीं गलती कर लिही त। होहि प्रसन्न बर देहु। भोले बाबा, मोर बात आप ला अच्छा लगत होही ना, तो प्रसन्न होके मोला जबान दे दव कि पार्वती के कोई सास नहीं ना ससुर नहीं हे, कोई ननंद नहीं हे ना देवर नहीं हे, ओ आपके नौकरानी बन के रह जाही। कहीं गलती करही, रांधे कूटे बर नहीं जाने, कहीं गलती करही तो क्षमा करहु। अइसे राजा हिमांचल ह भगवान शंकर के चरण ल पकड़ के बेटी ल विदा करत हे त फूट फूट के रोत हे माता बहिनी हो। इही प्रसंग में चर्चा करना हे मोला। आवव, एक भजन के बाद चर्चा करबो। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की। भक्ति जसु नाथ नहीं, भरत सो न भ्रात नहीं। भक्ति जसु नाथ नहीं, भरत सो न भ्रात नहीं। सिया सही माता तीन लोक काहू न और है। सबरी सो न प्रेम नहीं, लक्ष्मण सो न नेम नहीं। सबरी सो न प्रेम नहीं, लक्ष्मण सो न नेम नहीं। हनुमत से न भक्तन देखा न काहू और है। भारत सो न देश नहीं, राम सो राजेश नहीं, वेद सो संदेश नहीं, सुग्रीव सही न और है। गंगा सो न पानी नहीं, महादेव सो न दानी नहीं। गंगा सो न पानी नहीं, महादेव सो न दानी नहीं। संत तुलसी की बानी सो न बानी कहीं न और है। आइए, महाशिवरात्रि की पावन बेला है और सभी भक्त भगवान के दरबार में विराजमान हैं और भगवान राम की अमृतमय गंगा बही है। इस अमृतमय गंगा में आप और हम सभी डुबकी लगा रहे हैं। सुनो सुनो ए जग वालो, सुन लो राम कहानी। जिस राम कहानी को भगवान भोलेनाथ माँ पार्वती को सुनाए थे और वही राम कहानी काक भुसुंड जी महाराज गरुड़ जी को सुनाए थे और वही राम कहानी यज्ञवाल भरद्वाज मुनि को सुनाए थे और वही राम कहानी महाशिवरात्रि की पावन बेला पर आप और हम सुनने जा रहे हैं। मैं सभी भक्तों से कहूंगा, बस थोड़ी थोड़ी मीठी मीठी ताली की सेवा दीजिएगा, ठीक है? सुनो सुनो ए जग वालो, सुन लो राम कहानी। राम कहानी में वो अमृत जो कोई पिए पानी। सुनो रे भाई राम कहानी। ताली बजाओ, ताली, ताली। सुनो रे भाई राम कहानी, सुनो रे भाई राम कहानी। सुनो सुनो ए जग वालो, सुन लो राम कहानी। राम कहानी में वो अमृत जो कोई पिए पानी। सुनो रे भाई राम कहानी। राम कहानी जो कोई सुनता, चाहु दिशा उजियारा। चाहु दिशा उजियारा, चाहु दिशा उजियारा। राम कहानी सुन ले मानो, मन का मिटे अंधियारा। जय जय। जय जय भोलेनाथ। बहुविधि शंभु सास समुझाई, गौरी भवन चरण सिर लाई, गौरी भवन चरण सिर लाई। जननी उमा बोली तब लीन्ह, लै छंद सुंदर सिंह दीन्ह, लै छंद सुंदर सिंह दीन्ह। राम नाम में वो अमृत है, जो कोई पी जाए। जो कोई पी जाए, जो कोई पी जाए। यही राम रूपी अमृत तुलसीदास जी महाराज पी गए, यही राम रूपी अमृत वाल्मीकि जी महाराज पी गए, और वही राम रूपी अमृत सबरी माँ पी गई, वही राम रूपी अमृत मीराबाई पी गई, विभीषण जी महाराज पी गए, और वही राम रूपी अमृत महाशिवरात्रि के पावन बेला पर आप और हम पी रहे हैं। राम नाम में वो अमृत है, जो कोई पी जाए। जो कोई पी जाए, जो कोई पी जाए। राम नाम का अमृत पीकर अजर अमर हो जाए। अजर अमर हो जाए, अमर हो जाए। हर सांसों में राम ही राम, हर सांसों में राम ही राम, बना ले स्वर्ग निसेनी। सुनो रे भाई राम कहानी, सुनो रे भाई राम कहानी, सुनो रे भाई राम कहानी, सुनो रे भाई राम कहानी। सुनो, सुनो रे जग वालो, सुनो राम कहानी। राम कहानी में वो अमृत जो कोई पिए पानी। सुनो रे भाई राम कहानी, सुनो रे भाई राम कहानी, सुनो रे भाई राम कहानी, सुनो रे भाई राम कहानी। जय जय श्री राम, हर हर महादेव। एक होथे रात्रि, एक होथे मध्यरात्रि, अउ उच ल अर्धरात्रि भी कहे गे हे। कुंवार में अउ चैत में होथे नवरात्रि, एक होथे शिवरात्रि, लेकिन आज का हे? महाशिवरात्रि। महा लगे हे ना, ताली बजाए एक बार सबसे। महाशिवरात्रि काय बर मनाए जाथे दाई हो? हमर सनातन धर्म में 12 ज्योतिर्लिंग हे। आज के दिन 12 ज्योतिर्लिंग में भगवान हे तउन ह समाथे। आज के दिन ही भगवान शंकर ह विष ला ग्रहण करे रिहिस, पिए रिहिस। वो विष के एक बूंद अगर धरती में लग जातिस ना, ते धरती तउन जल के नष्ट हो जातिस। अमृत ला, जे अमृत पी, समुद्र मंथन होइस ना, त 14 रत्न निकलिस। श्रीमणि रंभा वारुणी अमी शंख गजराज, कल्पतरु शशि धेनु धनु धनवंतरी विष बाजी। अमृत भी निकलिस, विष भी निकलिस, मंदिरा भी निकलिस। अमृत ला देवता मन पी गे, लक्ष्मी ला भगवान विष्णु ले गे, कौस्तुभ मणि ला अउ लक्ष्मी ला, रंभा ला इंद्र ला दे दिस। अउ राक्षस मन ह मंदिरा ला पी के मात गे, मंदिरा ने मंद ला। विष ह बांच गे। ओकर भाप में आदमी ह मरत रहय, ओकर भाप निकलत रहय तेमे। त एला कोन पीही? दू झन मन जहर पीन, एक मीरा, एक भगवान शंकर। मीरा भी जगत कल्याण के लिए जहर पीस, ज्यादा दिन नहीं होथे, कलयुग के रहने वाली। मीरा करा जहर गीस, त मीरा ह जहर ला देख करके हाँसिस अउ पहिली पाँव में घुंघरू बांधिस अउ घुंघरू बांध के नाचिस। पग घुंघरू बांध मीरा नाची। राणा ने भेजा विष का प्याला, पीवत मीरा हाँसी रे, पग घुंघरू बांध मीरा नाची रे। कोई मीरा से किहिन, मीरा, ये दूध नहीं होय, ना कोई खीर नहीं होय, ये जहर हे। मीरा कथे, मोला तो जहर दिखबे नहीं करत। त तोला का दिखत हे? पागल हो गया, पगली हो गया? कर में प्यालो देख मीरा होए अधीर नाची, देख कालकूट नाची छाया महाकाल की। नाच उठी दासी निज जीवन सफल जान, नाच उठी कुमति कराल नरपाल की। नाची देवांगनाएं हुलास लिए मानस में, नाच उठी नैनन के पुतरी के प्याले बीच, और पुतरी में नाच उठी भानु भाई मूर्ति गोपाल की। पुतरी में जय श्री राम। क्या बात है। वो जहर के बीच में कन्हैया नृत्य करत रहिस। भगवान करा जब जहर गीस ना, त एला कोन भेजे हे? देवता मन कथे, "प्रसाद हे महाराज, पी लो, पी लो।" भगवान शंकर कथे, "त प्रसाद ला बांट के खाना चाहिए, एक एक चम्मच तहूं मन लो।" "नहीं दादा, हमन पी डारे हन।" "ए प्रसाद हे महाराज।" भगवान शंकर कथे, "कोन भेजे हे एला?" "भगवान विष्णु भेजे।" "अच्छा, भगवान भेजे तो जहर नहीं हो सके, मोर इष्ट हे वो, वो प्रसाद ही भेजे।" अउ भगवान शंकर हे तो जहर ल पी गे। भगवान शंकर कर्पूर गौरम, हमन वंदना करथन ना, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर रथे नी, कपूर रथे नी, उसने गोरा रहिस हे दाई हो भगवान शंकर हा। जब ले जहर पड़ गे, त एक ठक नाम ओकर हो गे नीलकंठ। आज के दिन, महाशिवरात्रि के दिन, भगवान शंकर जहर ल पिए रहिस हे। अउ जे अमृत पीस, ते मन देवता बन गे, अउ जे जहर पीस, ते महादेव बन गे। अकाल मृत्यु वो मरे, जो काम करे चंडाल का, और काल भी उसका क्या बिगाड़े, जो भक्त है महाकाल का। काल भी उसका जय श्री राम। क्या बात है। महाकाल हे भगवान शंकर। रामायण में लिखा है, नमामीशम ईशान निर्वाण रूपम विभुम व्यापकम ब्रह्मवेद स्वरूपम निजम निर्गुणम निर्विकल्पम निरीहम चिदाकाशमाकाश वासम भजेहम। कालों का भी काल भगवान शंकर है। और सब झन ला अभयदान देने वाला, और जिसको लोग पसंद करते हैं वो तो सांसद में बैठते हैं, जिसको लोग पसंद करते हैं वो दिल्ली में सांसद में बैठते हैं, और जिसको भगवान शंकर पसंद करते हैं वो तो देवरी में सत्संग में बैठते हैं, वो तो देवरी में सत्संग। जय जय श्री राम। और हे प्रभु महादेव स्वामी, भूखे को भोजन और प्यासे को पानी देना, भूखे को भोजन और प्यासे को पानी देना, आयोजक समिति, कथा सुनने वालों को प्रभु लंबी जिंदगानी देना, लंबी जिंदगानी देना। भगवान शंकर के विवाह होइस। अच्छा, भगवान शंकर ने का होथे दाई? भगवान शंकर के मतलब का हे? थोकर गहराई में जान। वंदना प्रकरण में गोस्वामी तुलसीदास जी लिखिस, भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। भगवान शंकर अने विश्वास, भगवान शंकर अने कल्याण, भगवान शंकर अने मुक्ति। विश्वास करना बहुत जरूरी हे। विश्वास बिना घर नहीं चले, ना पति पत्नी नहीं चले, ना बेटी बेटा नहीं चले, ना संसार नहीं चले। कोई कहने वाला अच्छा बात कही, खुशी एक ऐसा एहसास है जिसकी हर किसी को तलाश है। गम एक ऐसा अनुभव है जो हर किसी के पास है, पर जिंदगी वही जीता है प्यारे, जिसको भोले बाबा के ऊपर विश्वास है, जिसको भोले बाबा के ऊपर विश्वास। जय जय। ताली ल बजाए बर बने बजात हो तुमन ह, लेकिन एक झन ल मैं देखत हंव ते जइसे बजात हो, फुआ करत हो। दू तीन झन लइका लइका सेंकही तेकर आवाज जादा आ जाही। अइसे, अइसे आवाज आना चाहिए ना। तुमन ला सुनाथे ताली बजात हो। महाशिवरात्रि हे, एक झन डोकरी तइसे बजात रहय, अभी बस्तर तनी के रहन। मैं कहत, "ये क्या तरीका है?" वो गोबर डारत रहेंव त खसल के गिर गे हंव बाबू, माड़ी ह लचक गे हे, ते ताली बजाए बर कथस, त ए ह ताली हे, अउ अइसे सारत रथे। क्या बात। सबसे तरीका से ताली बजना चाहिए। चलो, हाथ ऊपर करो एक बार, सबसे निवेदन है, हाथ करो, जब सबसे ऊपर करो, वो टेंट ह छुआना चाहिए। महाशिवरात्रि तो ज्यादा करो। बोले शंकर भगवान की, बोले आज की आनंद की, बोले देवरी ग्राम की। आओ, एक भजन के बाद चर्चा करबो बढ़िया से भगवान शंकर के विवाह में। बड़ा आनंद आइस, बहुत दिन के बाद आप मन के ग्राम में आए बर मिले हे। और हमर बागबाहरा ब्लॉक में देवरी के यहाँ के वर्चस्व कुछ अलग हे, देवरी गांव के गरिमा कुछ अलग हे। बोलिए सियापति रामचंद्र भगवान की जय। तो माथे पे चंद्रमा विराजे, सारे जग से न्यारा है, न्यारा है, न्यारा है, न्यारा है। आवाज में खोलना भाई, माइक वाला। तो माथे पे चंद्रमा विराजे, सारे जग से न्यारा है। भंगी कैलाशपति का लीला अपरंपार है। तो शंकर शंकर भोले भोले नाम प्रभु का प्यारा है। भांग का गोला खाए भोला दम गांजे का मारा है। तो राम जी कहे महादेव जी सबका एक सहारा है। तो राम जी कहे महादेव जी सबका एक सहारा है। अड़भंगी कैलाशपति का लीला अपरंपार है। आइए, आज महाशिवरात्रि की पावन बेला है और सभी भक्त भगवान के दरबार में विराजमान हैं और एक ही आस है, भगवान भोलेनाथ को पा जाना और भगवान राम को पा जाना। आइए, ये राम की दरबार है, भगवान भोलेनाथ की दरबार है। भोलेनाथ कृपा कर दो। जय हो। कौन कह रहा है? देवरी वाले? हाँ जी। देवरी वाले भी कह रहे हैं, कर्मा पटपर वाले कह रहे हैं, उड़ीसा बॉर्डर वाले भी कह रहे हैं, उड़ीसा वाले भी कह रहे हैं, पूरे छत्तीसगढ़ कह रहे हैं, पूरे विश्व भी कह रहे हैं। भोलेनाथ कृपा कर दो। ताली सबके हाथ में होनी चाहिए, मीठी मीठी। खाली झोली भर दो। हाँ। तेरी दया का हम सदा गुणगान करेंगे, तेरा ध्यान धरेंगे। भोलेनाथ कृपा कर दो, खाली झोली भर दो। भोलेनाथ कृपा कर दो, खाली झोली भर दो। तेरी दया का हम सदा गुणगान करेंगे, तेरा ध्यान धरेंगे। रघुनाथ कृपा कर दो, खाली झोली भर दो। जय हो। हर हर महादेव। भक्तों के करते हरदम रखवाले हो, हर संकट को पल भर में तुम टाले हो। भक्तों के करते हरदम रखवाले हो, हर संकट को पल भर में तुम टाले। जियो मेरे लाल। बिनती मेरी सुनकर मत ठुकरा देना, अपना बालक जान मुझे अपना लेना। बिनती मेरी सुनकर मत ठुकरा देना, अपना बालक जान मुझे अपना लेना। हर पल तुम्हारी राम गुणगान करेंगे, तेरा नाम धरेंगे। भोलेनाथ कृपा कर दो, खाली झोली भर दो, राम कृपा कर दो, खाली झोली भर दो। तेरी दया का हम सदा गुणगान करेंगे, तेरा ध्यान धरेंगे। कृपा कर दो, खाली झोली भर दो। दया की दृष्टि डाल हमें कृपा कर दो, अपने भक्तों की खाली झोली भर दो। दया की दृष्टि डाल हमें कृपा कर दो, अपने भक्तों की खाली झोली भर दो। फिर क्यों नहीं तुम पर भला अभिमान करेंगे, तेरा ध्यान धरेंगे। भोलेनाथ कृपा कर दो, खाली झोली भर दो। भोलेनाथ कृपा कर दो, खाली झोली भर दो। तेरी दया का हम सदा गुणगान करेंगे। और प्रेम से बोल, और क्या वाले, और जोर लगा के, और आगे वाले, और पीछे वाले, और कुर्सी वाले, और मोबाइल वाले, और देवरी वाले, टिकरिया वाले, भिलाई वाले। क्या बात है मंजू, इतना कंजूस मत बने बेटा। अरे शिव नाम का पीकर प्याला, शिव नाम का पीकर प्याला दीवाना हो जाए। बम बम गाए जा, बम बम गाए जा, बम बम गाए जा, बम बम गाए जा, बम बम गाए जा। सियावर रामचंद्र भगवान की जय। गांव के सियान मन एकर सेती गांव में रामायण करवाए जाथे कि हमर गांव के बेटी बहिनी मन ह दूसर गांव जाके कथा नी सुन सके, ओमन घर गृहस्थी में फंसे रथे। एकर सेती सब झन योजना करके बढ़िया से चंदा वंदा करके राम के कथा होथे। अउ भगवान के कथा से हमर जीवन के व्यथा मिटथे बहिनी हो। कोई कहने वाला अच्छा किहिन, फागुन के भागती अउ चैत के लगती ला बसंत ऋतु केहे। बसंत के आने से प्रकृति सजती है, बसंत के आने से प्रकृति सजती है, गांव में रामायण करवाने से गांव की संस्कृति सजती है, गांव की संस्कृति सजती है। जय जय संस्कार। एक कांच के दर्पण होथे माता बहिनी हो, कांच के दर्पण में अपन के चित्र दिखाई देथे। टिकली कैसे लगाना है, मांग कैसे भरना है, सिंगार करथे ना माता बहिनी मन, हमू मन देखथन दर्पण। एमन तो रामायण के जैसे पार्टी लगी, तान हमर मन के दर्पण देखना चालू हो जाथे। वहाँ बैठे रथन तिहा दर्पण सब झन देखथे, हर व्यक्ति दर्पण देख के आए हे आज। तो कांच के दर्पण में अपन के चित्र दिखाई देथे, लेकिन रामायण रूपी दर्पण में अपन के चरित्र दिखाई देथे, अपन के आचरण दिखाई देथे। धन गया सो कुछ नहीं गया, फेर कमा ले। धन गया सो कुछ नहीं गया, स्वार्थ गया तो थोड़ा कुछ गया, लेकिन मनुष्य का चरित्र चला गया प्यारे, तो सब कुछ चला गया। मनुष्य का चरित्र, चरित्रवान, चरित्र सिखाथे। एक विदुषी नारी मुर्दों को जिला सकती है, अपने छोटी सी उंगली में पर्वत को हिला सकती है। वो देश है मेरा भारत देश, जहां एक बेटी पारब्रह्म परमेश्वर को अपने गोदी में खिला सकती है, अपने गोदी में खिला सकती है। वो है हमर छत्तीसगढ़। एकर सेती हमर देश ला भारत माता केहे, अउ हमर राज्य ला महतारी। बोले भारत माता की। जय हो। आवाज एक दाना नहीं हे तुंहर मन के। माइक एला घुमा दे, कैमरा लेकर बनता नहीं। एक आध झन कइसे का कैमरा ल घुमाबे नहीं, त एक आध झन मन ऐसे सावधान हो जाथे, मोर फोटो झन बिगड़ही कहिके। अउ ओकरे तन देखियो कैमरा तन ऐसे हो जाए। सावधान होके बर सिखाथे कैमरा वाला मन। बर बिहाव में जाए रही त अब बेटी के बिदा करत हे, मोर बेटी कब ते आबे या पहुना बन गे ऐसे कहिके। त कैमरा वाला मन कथे, "मम्मी, इधर देखिए ना, उतना दूर ते तो ठीक है।" त तोर तनी देखन बेटा कि रोन, त आंसू ला पोंछ, अउ ये कनिक देख, अउ नहीं देखबे तभो तो नहीं बने। 8-10 हजार में तो कैमरा आए रथे। क्या बात है, देवरी वाला गाना भैया। ऐसे पोंछथे आंसू ला अउ देखथे, त कैमरा वाला भाई मन कइसे कथे, "प्लीज स्माइल, थोड़ा सा मुस्कुराओ।" त आदमी हाँसे धुन रोए, तभो ले दूनों काम चलथे। कैमरा वाला तनी देखही त हाँसही, अउ बेटी तनी देखथे त बिदा करथे। त दूनों काम चलथे। त कैमरा वाला भाई मन हमला हंसाए बर सिखाथे। एक बार कैमरा वाला भाई के लिए अउ पुनः एक बार ताली का अपेक्षा करथे। देखो, बर बिहाव में जाए रहे नहीं, त बड़ आनंद आथे वो सच में। बने बने दीदी, अब्बड़ दिन में मुलाकात होथे। बिहाव प्रसंग मिले हे मोला। बने बने दीदी, हाँ बने बने। अउ जीजू नहीं आए हे। वाह, लोग लइका ल पूछस नहीं नोनी, अउ जीजू च ला पूछत रथस तेहा। कहाँ हे वो जीजू ह? आए हे, आए हे। अतना सुंदर, हाँ, आनंद आथे, सब सगा संबंधी मन ह मिलथे जुलथे। अउ टिकान टिकथे तहान, ओ मइलोगन मन ह टिकान टिकतिस त घर नइ जतिन वो। ओ दूल्हा बने रथे, तेकर दाई ल बार-बार पूछथे, "ले बहिनी, मैं जात हों, हैं?" वहूँ जा कहि देथे। अपन कोन ल पानी देना हे, काकर झोला ल भितराना हे, कोन ल बइठ कहना हे, कोन ल खाना देना हे, चकल्लस में फंस जाथे वो। तो बार-बार पूछथे वो, "ले बहिनी, हमन जात हन, हैं?" त काबर पूछथे जानथो? लुगरा दिही कहिके। क्या बात। ए बहिनी, मैं नहीं जे भुला गे रहेंव, अइसे कही, अउ वो ह लानही अलमारी ले ओकर खांध में डारही लुगरा। तान ओ कइसे अभिनय करत रथे, "गरू मत बोहा बहिनी," अइसे कन्नेखी देखत हे, ओकरे बर तो खड़े रहिस। "गरू मत बोहा बहिनी," तो गरीबिन आदमी कथे, "हमन कहाँ दे ले सकबो यार, तुमन बड़े आदमी हव, गोड़ पोंछ लेबे बहिनी।" अइसे के को। तब ओला कतका रेंज के हे के को देखत रही करने की। बड़ा आनंद आथे बर बिहाव में। अइसे रामचरित मानस में चार विवाह के वर्णन हे। मैं पहिली कहे रहेंव कि दो विवाह सफल होइस अउ दो विवाह असफल होइस। दो विवाह कोन से सफल होय? भगवान श्री रामचंद्र जी और माता सीता के। ताली बजाए बर सबसे निवेदन। अब ओइसने बिहाव आज तक से हमर इतिहास में नइ हे। भगवान राम और माता सीता के बिहाव। दोनों राजा, राजा दशरथ और राजा जनक, एक ज्ञानी और एक भक्ति। और मजेदार बात, एकर चार झन बेटी, ओकर चार झन बेटा, वइसने कहाँ रथे? अउ एके घर में बिहाव, चारों बेटा के, चारों बेटी के एके जगह ससुरार गिन, अइसने कहाँ होथे? अउ नाम ला भी देखो, भगवान राम के नाम दो अक्षर, राम, ओकर धर्म पत्नी के नाम सीता, ताली बजाओ, दो अक्षर ओकरो, भरत, त ओकर धर्म पत्नी के नाम, मैं नइ बतावंव एतनी ला, आपे मन बताओ। भरत, ओकर पत्नी के नाम, हाँ, मांडवी, ताली बजाओ। साढ़े तीन अक्षर लक्ष्मण जी के नाम, अइसने मिलथे का इतिहास में? काकरो गांव में हे अइसने? नइ हे। लक्ष्मण, साढ़े तीन अक्षर। त ओकर पत्नी के नाम का नाम हे? उर्मिला ने, उर्मिला के हे ना? हाँ, ये बहिनी के नाम, ताली बजाओ सब। जाना तो पूरा। अउ छोटे सरकार के नाम चार अक्षर, शत्रुघ्न। ओकर पत्नी के नाम बताओ, हाथ ऊपर कर बताओ। नहीं, हाथ ऊपर करके बताओ, नहीं सबो झन अइसे अइसे करत हो। कोन कहाथे ना, कोन कहाथे, समझ नहीं आत। आयोजक समिति के द्वारा एक ठन श्रीफल, 101 रुपया। 101 रुपया। नगद। हाँ, बैठ बेटा, उठ, उठ, उठ बहिनी, उठ। हाँ, चल। श्रुति कृति के? हाँ? हाँ, उसने के? हाँ, ताली बजाओ एक बार। अउ एक राजा, आजा। आई, आना नो, आना वो नो, आना वो अपने गाँव में वो। मोर जबान खाली हो जाही नहीं। आई करा, अउ एक ठन श्रीफल, अउ 101, इसने जनौला खेलबो हमन पूरा। अउ पूरा पैसा ले जाओ। ये दारी 100 के हो, ये दारी 500 का हो, जा। हमर काय जे, आयोजक समिति दीदी। ये दे सम्मान के, एकर दाई बाप के नाम से भी ताली बजाओ, अउ ये लइका के नाम से ताली बजाओ, अउ बढ़िया नाम रोशन करत हे। श्रुति कृति निसन बहुत झन जाने नहीं नाम ला। त देखो, भगवान राम के नाम दू अक्षर, त माता सीता के दू अक्षर, भरत जी के तीन अक्षर, त ओकर पत्नी के नाम मांडवी, तीन अक्षर, लक्ष्मण जी के साढ़े तीन अक्षर, त ओकर पत्नी के नाम उर्मिला, पलंग मिला, टीवी मिला, हीरो होंडा मिला, तो क्या मिला? उर नहीं मिला, हृदय नहीं मिला, तो क्या मिला? उर मिला, ताली बजाओ सबसे। अउ शत्रुघ्न चार अक्षर, ओकर धर्म पत्नी के नाम चार अक्षर। एक ठा गांव के रहन बस्तर तनी, त अइसने कहि देव गा। शत्रुघ्न के ओकर पत्नी के का नाम बताओ, अइसे कहिथे, एक झन सियानी कइसे कहे? सूजी सूत कहा। मैं कहता हूँ, सूजी सूत नहीं, श्रुति कृति। ताली बजाओ एक बार सबसे निवेदन। ये विवाह सफल होइस। एक ठक अउ इतिहास में विवाह वो सफल होइस, जिस विवाह के बारे में मोला आज मिले हे, भगवान शंकर अउ माता पार्वती। भगवान शंकर यानी विश्वास, माता पार्वती यानी श्रद्धा। आंखों में अगर मुस्कान है तो इंसान तुमसे दूर नहीं, पंखों में अगर उड़ान है तो आसमान तुमसे दूर नहीं। शिखर पर बैठकर दो पक्षियों ने यही गीत गाया, क्या श्रद्धा अगर मन में है तो भगवान तुमसे दूर नहीं, श्रद्धा अगर मन में है। भगवान शंकर यानी विश्वास, माता पार्वती यानी श्रद्धा, श्रद्धा अउ विश्वास के विवाह। देवता मन भी वो शादी में गिन, मनखे मन भी वो शादी में गिन, गंधर्व कन्या मन भी शादी में गिन। बड़ा विचित्र बात हे माता पिता भाई बहिनी मन, भूत प्रेत मन भी वो शादी में गिन। अइसे व्यक्तित्व हे भगवान शंकर के। भगवान शंकर ला भगवान राम भी मानथे तो रावण भी पूजा करथे। अइसे व्यक्तित्व हे हमर भगवान शंकर के। भगवान शंकर ला कृष्ण मानथे तो कंस भी पूजा करथे। भगवान शंकर ला देवता मानथे तो दैत्य मन भी पूजा करथे। अउ भगवान शंकर ला मनखे मानथे तो गंधर्व कन्या नाग सब झन पूजा करथे। एकर सेती एला महादेव किहिस, बाकी ला देवता किहिस। जेला सब झन माने, वो महादेव हे। अउ सब झन के लिए जहर पी गे, वो महादेव हे। आज भगवान शंकर पूरा विश्व में छाए हे। 12 ज्योतिर्लिंग हे हमर सनातन धर्म में। पहली ज्योतिर्लिंग सोमनाथ, गिनत रहा, सोमनाथ, मल्लिकार्जुन, एमे कार्तिक महाराज जी रथे। सोमनाथ ला चंद्रमा बनवाए हे। राजा दक्ष श्राप दे दे रहिस नी, तो दाग दाग हो गे रहिस हे। रोहिणी से ज्यादा प्रेम करे, अउ बाकी ओकर कन्या से, राजा दक्ष के बेटी के 27 झन कन्या के साथ में चंद्रमा के बिहाव हो रहिस हे, तो रोहिणी के साथ में ज्यादा प्रेम करे, तो बाकी बेटी मन शिकायत करिन राजा दक्ष ला, तो राजा दक्ष श्राप दे दे रहिस हे, जा दाग हो जाए तोर शरीर में कहिके। तो सोमनाथ हे तो ना चंद्रमा हा भगवान शंकर के आज के दिन स्थापना करे रहिस दाई हो। ओ ज्योतिर्लिंग के नाम हे सोमनाथ। अउ कार्तिक महाराज जी जे हे, ओकर नाम मल्लिका आने माता पार्वती, अर्जुन आने भगवान शंकर, मल्लिकार्जुन। अउ तीसरा ज्योतिर्नाम के हे मध्य प्रदेश में हे। अभी हमर 2000 से हमर छत्तीसगढ़ अलग होइस हे, पहली हमन काय रहे मध्य प्रदेश, हमन पढ़त रहे त हमन मध्य प्रदेश लिखे हे, अभी के लइका मन ह छत्तीसगढ़ लिखथे, हमन मध्य प्रदेश रही। तो मध्य प्रदेश में जोड़ ज्योतिर्लिंग हे, सोमनाथ, ये महाकालेश्वर अउ ओंकारेश्वर। ओकर बाद में हे केदारनाथ, छठवां नंबर में भीमाशंकर, सातवां नंबर में काशी विश्वनाथ अउ आठवां नंबर में त्र्यंबकेश्वर अउ नौवां में बैद्यनाथ अउ नागेश्वर। अउ जिहां लंका चढ़ाई करिस भगवान श्री रामचंद्र जी ह तमिलनाडु में, ओला रामेश्वर किहिस। अउ एक हे घुमेश्वर माने भीमाशंकर। ये 12 ज्योतिर्लिंग के नाम जोर से ताली के अपेक्षा करत हूं। आज के दिन ही भगवान हे तो 12 ज्योतिर्लिंग में प्रकट होइस, एकर सेती आज महाशिवरात्रि मनाए जाथे। बोली शंकर भगवान की जय। ये